राज करही। छत्तीसगढ़िया। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, आज 1 नवंबर तक लड़ाई लड़िस, हमर जल जंगल जमीन, हमर संस्कृति बर, ओला संरक्षित करे बर। और आज हमन छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनात हवन। छत्तीसगढ़ राज्य काकर बर बनिस, ये सोचे के विषय हे। आज 1 नवंबर सन 2000 के जब छत्तीसगढ़ राज्य मध्य प्रदेश से जब अलग होइस, तो ये क्षेत्र जो है छत्तीसगढ़ राज्य शिक्षा के क्षेत्र में, चिकित्सा के क्षेत्र में, रोजगार के क्षेत्र में बहुत पीछे रहिस हवय और अभी भी पीछे हवय। छत्तीसगढ़िया मन दोयम दर्जा में हे। छत्तीसगढ़ म संसाधन के कमी नहीं हे, यहाँ प्रचुर मात्रा म खनिज पदार्थ हे और रोजगार के भी कमी नहीं हे। बड़े बड़े उद्योग, पावर प्लांट खुले हुए हे, लेकिन कमी हे छत्तीसगढ़िया स्वाभिमान के। काबर? बाहर से ले आने वाला व्यक्ति, लोटा लेके आने वाला व्यक्ति चंद दिनों में, चंद साल में जो है लखपति और करोड़पति बन जाथे। अउ छत्तीसगढ़िया मन ओकरे नीचे काम करथे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये जो लड़ाई लड़त हे स्वाभिमान के, कि अब जल जंगल जमीन की रक्षा हम करबो, यहाँ के व्यापार हम करबो, यहाँ के राजनीति भी हम करबो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना निरंतर 10 साल से छत्तीसगढ़िया मन के जल जंगल जमीन, ओमन के हक अधिकार के लिए लड़ाई लड़त हवय और आगे भी लड़त रही। लेकिन लगातार हमन देखेन कि जब जब हम सामाजिक आंदोलन करेन, तब तब छत्तीसगढ़िया मन ला या छत्तीसगढ़िया संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला पूर्ववर्ती 15 साल के बीजेपी सरकार और वर्तमान के कांग्रेस की सरकार, ये दोनों मिल के ये संगठन ला दबाए के, तोड़े के और कुचले के बुता करत रहिस हे। आता था। जय जोहार का नारा है, छत्तीसगढ़ हमारा है। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात की करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। अब के बार। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। राज करही छत्तीसगढ़िया। राज करही छत्तीसगढ़िया। राज करही छत्तीसगढ़िया। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का। नहीं किसी के बाप।